पहुँचल बानी अंगौता गांव में, तो यहाँ के लोग कुछ बाटे यहाँ बैठल बा, तो ये लोग से जानल जाओ कि अंगौता पंचायत में पैक्स के बड़ी लड़ाई होता है, मालूम बा? हाँ, अंगौता पैक्स के तो लड़ाई बावे। अंगौता पंचायत के लड़ता चुनाव? अजय दुबे बड़े, बीने बाबा का लड़का बड़े, फिर से फुलचंद साह बड़े हैं। तो रह गल के जितला लेना जनता के दिए, देखी वही के जनता सेवा करी। रउआ माने देखे से बुझाता कि एकरा के माने के आदमी के सेवा करे लायक बा, बढ़िया किसान के काम करे वाला बा? बढ़िया किसान के काम करे वाला तो अजय दुबे बड़े है, एकरा छोड़ के केहू नहीं खे। जौन 10 साल पहले रहन, 10 साल पहले जो रहे वह अभी भी रही है, और वह अभी भी जनता के सेवा करी और जनता उनका के सेवा करी। पिछले बेरी काहे गड़बड़ा गइल? अब पिछला बेर गड़बड़ा गइल कुछ अपना अथी से, कुछ मानी कि जनता के अथी से बोल बाल से मानी कीजिए, बाकी ये बेरी गड़बड़ाई ना, ना गड़बड़ाई ना, एकदम पूरा विश्वास बा। पूरा विश्वास बा। नाम बता दिया? फुलेश्वर माझी, गाँव अंगौता। चलिए जा और ही लोग बा यहाँ के पकड़ी बनले बनी, बड़ा बढ़िया किसान के चिन्हासी हटे, तो किसाने खातिर ही चुनाव होता। और अंगौता पंचायत में बाबा बतने कि 3 आदमी प्रत्याशी बढ़े, तो का स्थिति बा पंचायत की? स्थिति का भाई झूठ मूठ के खड़ा होता लोग। एक जना बड़ा आनंद बाबा, आनंद पाठक यहाँ के परिदार हैं। अच्छा, पहले के जो पैक्स अध्यक्ष बा, हमरा पता चलल कि ऊपर कुल पैसा रुपया के एने ओने में गोबन के आरोप लागल बा। हाँ, तो पैसा तो अब सुननी हम जो फुलचंद साहब पर 15 लाख के कर्जा बा। 15 लाख? हाँ, अब जइबो करिए भीतर ही। अब तो हम सुनत हैं, तो बताओ तनी, हम तो जानते नहीं सन, लेकिन झूठ मूठ के लड़ता है फुलचंद साहब। वो भेंट उठ होला तो कुल कहे नहीं लो ना कि कुल का जनता के किसान के चुनाव हो, एमे केंगा कुल गबड़ा गई? ना ये सब हमनी के ना कहले से, काहे से तो बड़का लोग के हाथ बा में। अच्छा, ऊपरों से हाथ बाटे हमनी कहल जाई घेरा जाम से कहीं। अच्छा, इहो बात बा? सब कुछ अंगौता में बहुत कुछ बात बा। ए महाराज, नीतीश कुमार के शासन चलता? अरे नीतीश कुमार का शासन चले चाहे लालू का शासन चले, यहाँ शासन चल रहा करोड़पति का शासन चल रहा। ये अंगौता हटे जाननी, यही जी अगल बगल में जाई रुआ का करता नहीं, केहू से बस नहीं के। अगर घर बनावे लगे रुआ तो रुआ पे चाहे हो जाए केहू से फंसा दिहल जाओ। खेत लिखौनी तो पर बाल लड़ाई लम्हर बात कहते नहीं रुआ। हाँ, तो लम्हर बात हम कहम जब देखत नहीं आखी से। अच्छा, तो मैंने एबेरी चुनाव में 3 आदमी प्रत्याशी बा, तो के करा के माने जनता के का मूड बा? जनता का पूरा मूड बात देखी, जनता वही पर खुश होला जब ओका कुछ लाभ मिलेला। लाभ ना मिलूंगा से खुशी नहीं खे। हमनी के 5 साल देख लो, लाभ जौन मिलल तौन तो मिलल। अब हमनी के अजय दुबे जी के जितावे के बचाए जैसे भी होखो, कौनो काम करे के पड़ जाओ, वो खातिर मार करे के पड़े, पीट करे के पड़े, लड़ाई करे के पड़े, वोट देवे के पड़ेला। खाली में वोट ना, वो पर लड़ाई होला। और बूथ हमारा गाँव के बूथ के नहीं जानत लीला, 4 वर्ष से घेर लियल जाला, लूट लेला लोग। ये मंत्री जी के गाँव हो, ये कुछ भी हो सकता। बड़ा साफ सुथरा छवि के पीके साई जी मंत्री, पूरा बिहार में नाम बा। हाँ, तो नाम बा, तो वहाँ के ना कुछ करे, वहाँ के और अलग वाला आदमी करी हैं। यही से हमनी के पूरा प्रयास बा दुबे जी के जितावल जाओ, चाहे कुछ भी करे के पड़े। नाम बता दी? दिलीप चौहान, ग्राम अंगौता। का कहत नहीं चाचा गाँव के बारे में? हमरा कहे का मतलब है कि फैक्स के अध्यक्ष में पहले दिन रहा अजय दुबे। अजय दुबे के हमने के तन मन धन से 4 मन से वोट देवे खतरा, एक खतरा कुछ भी होई। मतलब रउआ विश्वास बा कि अजय दुबे जी चुनाव जीत जाए तो किसान खातिर काम करे? अजय दुबे जीती हैं तो हमने के खाद बीज सबके सुविधा मिली। और मान ली मेरा हाथ में जो मेरा कृषि विभाग का जो लगेला वो सामान भी हमने के मिल सकता, हंसपा खुशबी में जौन भी बा गवर्नमेंट के वो हमने मिली। अब मिलल 500 वो भी चुनाव में रहा दुबे जी, अजय दुबे रहा तो हमके कुछ मिलल। लेकिन 5 साल के चुनाव में जो कि फुलचंद साहब जो कि ये बड़ी याद बढ़ा, एक मटिया मीट कर रद्द कर देला बड़ा। वो शिकायतों होत हुई दूसरा पंचायत में जात हो कि हम लोग कहत हो कि तार पंचायत के पैक्स अध्यक्ष गोपन कर लेला बा। अभी फिक्स जाए वाला गंभीर में ज्वाइन करे वाला रहा, वो फिक्स ज्वाइन करके मैंने कैसे समझो कि बस मैंने अभी चुनाव का अवसर आयल बा, ना तो इहो बेहाथ होखा रहा। ये बात हमके बड़ी दुख बा कि अजय दुबे का निकल तन धन सन के निकाले का छोट में बानी सा, एक खातिर कुछ भी होको, चाहे बूथ पर खून खराब होकर कुछ होकर, एक खातिर हमके तैयार कुछ ना हो। ये बहुत शासन के व्यवस्था काहे कि गाँव 1 नंबर मर्डरी गाँव हो गई।
गांव में मर्डर सन 1991 मर्डर भइल बा गांव में। प्रशासन से अपील करो, प्रशासन से भी अपील प्रशासन के वजह बहुत व्यवस्था रही। और एक बात है कि यहाँ प्रशासन को चाहिए प्रशासन हाँ एकदम पक्का प्रशासन यदि नहीं आएगा तो हो सकता है कि भाई कहीं कुछ भी हो सकता है। नाम बता दिया तो सत्तर महत्व। चलिए रउआ बानी बताई का कहे बे चुनाव होता पैक्स के। होई दुबे जी जीते तो ठीक है, पास सब सामान मिलेला। दुबे जी जीते नहीं तो सामान मिलेला। हाँ वो सब खादर बिया मिलेला बस। ठीक। नाम बता दिया। सुदर्शन सांग होता उतन के शासन प्रशासन में लोग बैठल बा, खास करके प्रभारी जी से कि यहाँ के लोग के कुछ आशंका बा कि बूथ पर कुछ गड़बड़ी हो सकेला, तो प्रशासन से ये अपील रही कि वो जा तनी अधिक मात्रा में तनी और 2-4-5 गो पुलिस बल बढ़ा देम। ऐसे तो हर बूथ पर पुलिस के व्यवस्था रही। हमारा वीडियो साहब से जो निर्वाचन पदाधिकारी यहाँ के बानी वहाँ से बात भइल, भारी पुलिस बल के व्यवस्था रही हर जगह। और एगो युवक बानी नवयुवक बानी, यहाँ से जानल जाओ कि पैक्स के चुनाव होता रहा और वोटर लिस्ट में नाम बा। हाँ बाबा क्या नाम हो रहा? राकेश कुमार गुप्ता। कितना दिन से नाम बा? बहुत दिन से बाबा, यहाँ का जीतो रहनी ओकरा पहले से बाबा। अच्छा तो नामवा खाली बटलही बा कि कुछ लाभो मिलेला? लाभ मिलेला, यहाँ के जीतो रहनी तो सब मिलत रहे, बिया खादर सब चीज। ओकरा बाद यहाँ के अथी बनी, ओकरा बाद एक आदमी जीतल है तो सब घास भूसा में मिल गई, कुछ ना भइले। ई 5 साल में रहुआ कुछ नहीं के मिलल, केहू कुछ नहीं के जाना। धान उन बोवे नहीं? धान बुए नहीं सन, धान बेचेबो गल तो उतना पैसा लोग के ना पता हो गल, पता ना चलल जे का भइल। धनवा ले लियल, पैसा ना दियल? पैसो ना मिलल, काने का भइल। तो ठीक बा कि ऊ खोखना बोवे नहीं ना तो गड़बड़ हो जाए। सब जाई, ऐसा आदमी जीत जाइए तो सब जाई, घर दुआर सब चल जाई। तो एक बार रौरा ई बात के मने भुक्तभोगी बानी, और नामो बा, किसान हो, मेहनतो करतानी, तो एक बार अंगौता पंचायत के जितना लोग बा वो लोग से का कहे में पैक्स के चुनाव के? वो लोग से ये कहें जे वोट देव, दुबे जी के जितावे लोग। जैसे पहले जीत रहन तो सब चीज़ मिलत रहे, ओकरा बाद एक आदमी जीत गए ऐसा जो कुछ ना मिलल, फिर जीतावे, फिर हमने के अपन आगे में काम बढ़ावल जाए। चली तो ये जाके देखनी हो जे भी नवयुवक कहीं तो चाहे जाके जे किसान लोग बा, ई बात बतावल कि 10 साल पहले जौन अंगौता पंचायत में पैक्स के व्यवस्था रहे उ विगत 5 बरिस में ना रहल। आ 5 बरिस में अगर ये लोग किसान लोग के अगर बात रहुआ मानी तो 5 बरिस ले बड़ा दिक्कत परेशानी के सामना ये लोग के करे के पड़ल बा। एक बार ये लोग फिर प्रयास करते लोग परिवर्तन के। अब देखे के ई बा कि यहाँ के जौन किसान के बात बा ऊपर कितना ये लोग खरा उतरता लो, आ पैक्स के जे अध्यक्ष बा ओमे परिवर्तन होता कि ना, ई देखे वाला समझिए। पैक्स चुनाव के जौन सरगर्मी बा वही के बीच में हम अंगौता गांव में पहुंचल बानी। जे द्वार पर भेटाता, चाहे जे एक्टिव आदमी बा ओकरा से, चाहे जे वोटर बा ओकरा से जाने के कोशिश कल जाता कि ए बेरी के चुनाव में अंगौता पंचायत के जौन वोटर बाड़े, खास करके किसान वोटर, ओकर का मिजाज रही। सबसे पहले तो रउआ से ई जाने कि ए बेरी जौन पैक्स अध्यक्ष बाड़े उनकर का कुल कार्यकाल केंगा बा? बोली रउआ खाली का बोली ए बेरी के जौन पैक्स अध्यक्ष बाड़े उ कैसन काम करते रहे? वो टूटा रहा था, वो पैसा ना मिल सकता। अच्छा हाँ, ये बेरी जो पैक्स अध्यक्ष बाड़े वो गृहस्थ खातिर कोनो बढ़िया काम नहीं कैले। इतना ले कि बाबा तन धान जौन 2 बरिस पहले ले ओकर भी पैसा ना दे पौले। 2 बरिस पहले और धान ले? हाँ केतना देले रहनी? 4 क्विंटल। रउआ छोड़ दी, हम धैला बानी। 4 क्विंटल धान दिले रहनी। आ पैसा नहीं खन देले? पैसा आज ले 6000 रुपये दिले। ई और पैर टूटल है, कहत रहलो बाबू लो पैर टूट गए, तो कहनी ना कि हमार गोड़वा टूट गल, हमार पैसा दे दो। उनका के जनावल बा लेकिन आज ले भेंटो करे ना ले। भेंट करे ना ले? अच्छा खादर उधर देले? ना कुछ ना। एकरा पहिले जे पैक्स अध्यक्ष रहे तो उ काम करत रहे बढ़िया? बहुत बढ़िया काम करते रहे, दुबे जी रहे। दुबे जी? हाँ, वो तो खादर कहीं से लिया के किसान की चौपा दे। अच्छा खादर दे दी? हाँ खादर धान उनकी नहीं, वो तुरंत पैसा मिल जा। पैसा मिल जा। अच्छा आ ई पैर केगा टूट गइल बाबा? वो पैर बाबा तन ले जा, बाबा तन मोटरसाइकिल पर चढ़त नहीं। तो ई मदद ई मुना बाबा चाहे केहू मदद कोई? हाँ मुना बाबा ले गए गोरखपुर। हाँ वो जब करौलन था भाई। नाम बता दिया आपको? हमारा नाम बा सुरेंद्र राय। सुरेंद्र राय? हाँ।